इतना जोर घाम बा कि पसीनवा चुवत बा टप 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 टप। गईली कहली जाई एक मुठा घास ले आई, गैया भूखे ही। अरे दादा वही इतने में हमरे तिल्ली तोबा आई गईल। मशीनी पे धई देले है यो का बाले के मन नहीं कहत बा। हाँ वो कला बाल ली। अब हमारे भैया बहिनी लोग आप सब सुन लिहल जाए हमार बतिया कि यह सैतिया घमवा बहुत होत बा बहुत होत बा। चाहे चाहे काम कर लिहल जाए आप लोग। सवेरे उठ के काम कर लिहल करा, बाहर के काम जैसे खेती बाड़ी के काम घामे में ना रहा, नहीं तो तबीयत खराब हो सकेला। का बोला ला बहिनी दीदी लोग बतिया हमार मानल जाए आप लोग जरूर, काहे से कि हमारे धई ले रहल कालरा पकड़ लिए रहल, घमवा लग गए रहल। एक तो घमवे से जुड़ रहला धई देले है मशीनी पे, अब ओके काटे जेरा नहीं कहत बा। इतना गर्मी बा भैया बाबू लोग, इतना गर्मी बा कि जुड़ाई ले तब वही लागे कोनो काम करब। अच्छा भैया बाबू लोग अपन ध्यान रखल जाई। बड़के जिच्ची ओ बड़के जिच्ची आओ आओ दकिना आओ सुताइला तनिका। अच्छा बड़ा घाम भरे बहिनी का बैठी का सुताई बड़की जिज्जी। हम अपने कलुआ के हेरत रहली अई का बैठल बाटू केले। अब हमरे कलुआ के देखलू है आइल नहीं रहल है। नहीं बहिनी कलुआ तहार त नहीं आइलिया, का जनी कहां निकलल बा जिज्जी ओकर पता नहीं रहला। गइल होई कहूं बहिनी घूमे टहरे लड़कन के साथे। हां जिज्जी चलत बाटे अब अपने घरे आई है मना कही। बैठबो नहीं बहिनी। नहीं जिज्जी बहुत काम करे बा घर चली ना, नहीं तो बहुत देर हुई। ठीक बा बहिनी जा कइला काम हम का करबू ये कुल तबा।